साढ़ा इक खुआन ऐ कि लाई लग्ग खसम ते चंद्रा गुआंढ जेह्दा होऐ ना, सारी उम्र पिट्ठ स्यापा रौंह्दा पेदा। ते एह् जेह्ड़ा खुआन ऐ, एह् फिट्ट बौंह्दा ऐ साढ़े गुआंढी पाकिस्तान उप्पर, की के ओह् चंद्रा ऐ ते टुच्चा ऐ। ओह्दा कम्म ऐ छेड़ छड़ूका करदा गै रौह्ना। और जेह्ड़े तुस एह् मेरे पिच्छै एह् निर्माण समग्री दिक्खा करदे ओ, एह् समग्री जेह्ड़ी ऐ, एह् चक्कां दा बाग जित्थै में अज्ज खड़ोता दा आं, इत्थें एलओसी जेह्ड़ा ट्रेड सैंटर ऐ, उसगी बनाने गित्तै एह् सुट्टी गेदी ही। और एह् बी बड़ी चबाता आह्ली गल्ल ऐ कि एह् जेह्ड़ी समग्री ऐ और साढ़ी सरकार ने इस समग्री दा सदुपयोग करदे होई लगभग इक म्हीने च एह् जेह्ड़े निर्माण कार्य न, एह् पूरे कीते। और इक म्हीना किन्ना गै समें होंदा ऐ। और इस दी जेह्ड़ी नींह् पत्थर ही, की के उस बेल्लै इत्थै राज्यपाल प्रशासन हा, उस बेल्ले दे साढ़े जेह्ड़े राज्यपाल हे, एन एन वोरा होरें एह्दा नींह् पत्थर रक्खेआ हा। और इक म्हीने च एह् पूरा जेह्ड़ा एलओसी ट्रेड सैंटर ऐ, एह् त्यार होई गेआ। और सरकार दी इ'यै मंशा ही कि इस थाह्र जेह्ड़ा बपार ऐ, ओह् अपने गुआंढी पाकिस्तान कन्नै कीता जा, की के बपार दे माध्यम कन्नै जेह्ड़े साढ़े रिश्ते न आपूं बिच्चें, ओह् थोह्ड़े ठीक होई जान। पर ओह्दी मंशा जेह्ड़ी ही, ओह् रिश्ते ठीक करने आह्ली निं ही। और तुस जानदे गै ओ कि साढ़ा जेह्ड़ा पुंछ दा इलाका ऐ, एह्दे जेह्ड़े, बड़ा सारा जेह्ड़ा साढ़ा इलाका ऐ, ओह् पाकिस्तान आह्ली बक्खी ऐ, जिसी अस मकबूजा कश्मीर आखने आं। और सरकार दी बी मंशा ही कि इस बपार दे माध्यम कन्नै जेह्ड़े परिवार उस बक्खी गेदे न, जिंदे अपने रिश्तेदार इस बक्खी रौंह्दे न, इस बपार दे माध्यम कन्नै कदें ना कदें उं'दे आपूं बिच्चें मलाटी होंदी र'वै। पर चंद्रा गुआंढ जेह्ड़ा हा, उसगी एह् पचा दा गै निं हा। उसदे बाद जिस बेल्लै पीडीपी ते भाजपा दी सरकार बनी ते उसने इस जगह उप्पर इक होर बड़ा बड्डा विशाल निर्माण कम्म जेह्ड़ा ओह् करवाया। और एह् जेह्ड़ी तुस दूई बक्खी अपने भवन दिक्खा करदे ओ, एह् उस बेल्लै इस भवन गी बनाया गेआ तां कि जेह्ड़े बपारी वर्ग ऐ उसगी कुसै बी चाल्ली दी जेह्ड़ी असुविधा ऐ ओह् नेईं होऐ। और इस पूरे कम्मा उप्पर करोड़ां रपेऽ खर्च कीते गे तां कि बपार दा जेह्ड़ा कम्म ऐ ओह् बड़ा सुविधाजनक तरीके कन्नै बनाया जा। पर गुआंढियै गी एह् गल्ल पसंद निं आई और ओह्दी शुरुआती दौर थमां गै एह् मंशा निं ही कि ओह् साढ़े कन्नै बपार करै जां साढ़े कन्नै रिश्ते मजबूत करै, की के असें ते इस बक्खी बड्डे पैमाने उप्पर जेह्ड़ी सुख सुविधां हियां उं'दा निर्माण कीता, पर उसने अपनी बक्खी उ'ऐ द'ऊं चार जेह्ड़े पराने कच्चे मकान हे, उं'दे च गै एह् बपार दा कम्म जेह्ड़ा ऐ ओह् शुरू कीता दा हा। और इस थमां साफ लग्गी जंदा ऐ कि ओह्दी मंशा शुरुआती दौर उप्पर नेईं ही। पर इस दौरान बी बिच्चें बारें जेह्ड़े शैलिंग ही ओह् इत्थै होंदी रेही। और इक बारी ते इस ब्लाक च जेह्ड़े इत्थूं दे अधिकारी हे ओह् कम्म करा करदे हे तां उस बक्खी दा शैलिंग होई, जिस दे कारण इत्थै नुकसान बी पुज्जा। पर एह् बपार जेह्ड़ा ऐ एह् बल्लें-बल्लें अपना खीरी साह् जेह्ड़ा ओह् लैन लगी पेदा हा। पर शुरुआती दौर च इत्थै बड्डे पैमाने पर बपार शुरू होआ और एह् जगह जेह्ड़ी तुस वीरान दिक्खा करदे ओ, इत्थै पैर टकाने गी बी थाह्र नेईं हा। पर अज्ज एह् जगह वीरानी छाई दी ऐ और इस बपार उप्पर ब्रेक, उ'नें ट्रक्कें उप्पर ब्रेक उस बेल्लै लग्गी जिस बेल्लै पुलवामा च साढ़े जोआनें उप्पर हमला होआ और एह् आत्मघाती हमले च साढ़े 40 जोआन जेह्ड़े हे उ'नें शहादत पाई और उसदे बाद एह् बपार बिल्कुल ठप्प होई गेआ, की के उसदी गुआंढियै दी बी इ'यै मंशा ही कि एह् जेह्ड़ा बपार ऐ ओह् नेईं चलै। उ'आं इस बपार उप्पर शुरुआती दौर च गै साढ़ियां जेह्ड़ियां एजेंसियां हियां उं'दी नजर ही, पर उस बेल्ले दियां जेह्ड़ियां सरकारां हियां उ'नें इसगी गंभीरता कन्नै नेईं लैता। और तुसें दिक्खेआ बी होना ऐ कि खबरां बी जेह्ड़ियां न आम तुं'दे अग्गें आइयां कि एनआईए ने इस बपार कन्नै जुड़े दे देसा दे कन्नै-कन्नै साढ़े जम्मू कश्मीर प्रदेश दे केईं बपारियें दे परिसरें उप्पर छापेमारी बी कीती और एह् जेह्ड़ा मामला ऐ अजें बी चला करदा ऐ। और बड़े जेह्ड़े बपारी हे जेह्ड़ा उस पैसे दा दुरुपयोग करदे हे, ओह् पैसा उं'दे खीसे च नेईं ही जंदा, ओह् पैसा जेह्ड़ा ऐ ओह् आतंकी फंडिंग च जंदा हा, हवाले दे जरिए एह् पैसा औंदा हा, पर उं'दे उप्पर मजूदा सरकार ने नकेल कस्सी ऐ। और अज्ज एह् बपार ऐ, एह् साढ़ी बक्खी दा नेईं, की के साढ़ी मंशा साफ ही, सुथरी ही, की के अस रिश्ते जेह्ड़े ओह् सुधारना चांह्दे हे, पर उस दी मंशा जेह्ड़ी ओह् साफ निं ही, जिस दा नतीजा एह् होआ कि जित्थै बपार ने फलना फुल्लना हा, जिस दा नतीजा एह् ऐ कि इत्थूं दे लोकें दा आर्थिक जेह्ड़ा जीवन स्तर हा, ओह् बी उबड़ा चकोना हा, पर उस दी मंशा ने एह् जेह्ड़ा नतीजा ऐ, एह् पूरा नेईं होन दित्ता। और अज्ज जित्थै चैह्ल पैह्ल होंदी ही, जित्थै पैर टकाने दी जगह होंदी ही, नेईं ही थ्होंदी तुसेंगी, अज्ज उत्थै दिक्खो, वीरानी छाई दी ऐ। पर तुसें इब्बी दिक्खेआ होना कि पिछले दिनें कश्मीर च तुसें दिक्खेआ कि इक क्रिकेट मैच उप्पर जेह्ड़ा बवाल उत्थूं दे नौजवान ने कीता, ओह् बी अपने नौजवान न, लेकिन एह् कोई चंगी गल्ल निं ऐ। ओह्दे च कोई अनपढ़ बच्चे निं ऐ हे, ओह्दे च कोई डाक्टरी ट्रेनिंग करा दा जां कोई होर जेह्ड़ियां ट्रेनिंगां करा दा, जां जेह्ड़ा बड़े पढ़े लिखे दे बच्चे हे, उ'नें बड़ा बवाल कीता और देश विरोधी नारेबाजी बी कीती। पर कीती कोह्दे पिच्छै? उस देश पिच्छै जेह्दी नजरी च हिंदू मुस्लिम कोई निं ऐ। जिस बेल्लै बी ओह् इस पुंछ सैक्टर च फायरिंग करदा ऐ जां शैलिंग करदा ऐ जां गोलाबारी करदा ऐ, ते ओह् गोलाबारी जां नजीर दे घर पौंदी ऐ जां सिकंदर दे घर पौंदी ऐ। अगर उसगी इन्ना गै प्रेम होंदा ते ओह् एह् गोलाबारी नेईं करदा और इस बपार गी बंद करने गितै ऐसे कदम नेईं चुकदा जिसदे कारण एह् बपार बंद होई जंदा। ते मेरी कश्मीर दे उ'नें बच्चें गी इ'यै सलाह ऐ कि चंद्रा गुआंढी जेह्ड़ा ऐ, ओह् तुं'दा बी सक्का नेईं ऐ, की के ओह्दी मंशा जेह्ड़ी ऐ, ओह् म्हेशा तुं'दे खलाफ गै रेही ऐ।